मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, आपण गोजो को कार्यक्रमेमा योहानेर आच खबर 18मो हस्सेमारी खबरी उन ध्यान करलिदे छा। नियतदार छ जको येसुने, पवित्र छ जको येसुने, कतराई को आदमी ओ रोगे दोकेने, आचो किदो जको प्रभुने, सारी जगेने, सारी सृष्टिने, आदमी लोकुने पैदा किदो जको प्रभुने, आदमी लोक खातर किदे कोनी जूं, ढैं किदे कोनी जूं, वन विश्वास किदे कोनी जूं, वन मानलन जूं, सिलवा घालकन कलकारी मारे जूं, पिलातेर होदाती उंदेर कलकारीज जीतन आई जूं, आपण गोजो को कार्यक्रमेर वडिती सामळे छा, ध्यान किदे छा। आजेर दाड़ो योहानेर आच खबर 19मो हस्सेमारी खबरी उने ध्यान करला। से वेताणी आचो सामळो, अगडीर पांच हारी वन वांचन समळावचूं, आचो ध्यान रकाडो। जना पिलात येसुन पकडन चामटीती मरायो। सिपाही कांटेती एक किरीट गुंतन ओर माते उंपर मेलन जमुरा रंगेर कपड़ा वन पेरान, ओ ढैं आन, यूदेवाळेर राज तोन जय कन केन थापड़ेती मारे। पिलात फेर बार आन, इदेक एरमा कांई गलती मन दकायो कोनी कन तमेन मालम वजूं, येन तमा ढैं बार लियारो चु कन उंदेन को। कांटेर किरीटन जमुरा रंगेर कपड़ान प्यारलेन येसु बार आवते खम पिलात, इदेक ई आदमी कन उंदेन को। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, कांई पाप किदो कोनी जको, नियतदार छ जको येसुने चामटीती मरायो कन कजको सासिस कतराई को अन्याय वेन छे। हनो सजा घालू तो यूदुल कुसी करन येसुर म्वातेन खातर करेनी कन कुंतेनी कन पिलात सोच करन विय कांई को। कुंती करन पिलात येसुन चामटीती मरायो। हनु चामटीती मारे जना येसु प्रभुर जीवेर खालडी हुकडन आई विये। हनु खालडी हुकडन आवजु मारेवाळ वो दाड़ूमा कतराई को गोसाती वेला पड़ायेवाळ। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, आदमीन देव प्यादा किदो, लपण आता आदमी देवेन चामटीती माररो छे। ई सासिज कुणसी आदमी कन्नाई सोचेनी जको कतराई को मोट वेन छे, भारी मोटो सजा वेन छे। पवित्र वेन छे जको येसुने, कुणसी कांई पाप कन्नाई किदो कोनी जको येसुने, कतराई को आदमीने मेल किदो जको प्रभुने, मरगो जको आदमीने, ओर मुंडेर वातेती पैदा किदो जको प्रभुने, कन्नाई कांई अणाचकेर सदा पाप किदो कोनी जको येसुने, पापी वेन छे जको आदमी, कुणसो दावेर कारणे माररो जको, कुणी सदा सोच कररे कोनी जूं छे। कांई छे ई अन्याय कन सवाल पूछेवाळ कोई भी छेनी। ऊ किदो जको पाप कांई कन कुणी सदा के कोनी। ओर उंपरे रुजु वो जको दाव कांई कन कुणी सदा हिमतेती पूछे कोनी। कांई पाप प्रभु किदो कोनी तोई सारी जगेर रक्षणार वासु, से लोकुर पाप मेटवेर वासु, येसु वो अन्यायमेरो सजान खेवेन मान लिदो। सारी जगेरो पाप चारी मुलाती ओर उंपरा आन पड़ो। तार पाप, मार पाप, जगेमा छ जको से आदमी लोकुरो पाप, येसु देवेर उंपरे गटलार नई आन पड़ो, गटलार नई वटलन आयो। ऊ एक मोटो पापीर नई वेगो, एक भरपूरो आदमीर नई, पवित्र आदमीर नई, सारी जगेर पापेने पाड़ेवाळो, जोरेवाळो वेगो। पाप मेटवेर वासु, पवित्र छ जको येसु, एक पापीर नई बदलावणी वो। जेर वासु कांई पापी वेन छ जको आदमी येसुन थापड़ेती मारेन हात पाड़ो, चामटीती मारो। प्रभु छ जको यहोवा देव आपण सेर पापेने ओर उंपर बगायो। जेर वासु येसु चामटीर चोटी उने खादो खेवो। येसु क्रिस्तु प्रभुमा तू म पापीर नई बदलावणी वेताणी छा। चोटे खादो जको येसु, वो सजान खेवो जको येसु, से भावटीन खेवो जको येसु प्रभुज। लपण बाप छ जको देवेर आंकीमा तू म चोटे खादे जूं दिकायो, वो सजान तू म खेवो जूं दिकायो। एनज देवेर नियत कन देवेर वात केरी छे। चोटे खायरो, अवमान पड़ेरो कन कजको से सदा हापण लेकेमाज आमेली छे। अतराज कोनी, येसुर मातेमा कांटेर किरीट मेले, वना जमुरा रंगेर कपड़ा पेराये। तू राज कांई कन ठट्टा किदे, अवमान किदे, लपण पिलात कांई को, एरमा कुणसी दोष पाप मन दिकायो कोनी कन को। हाव भाईबंदो, सासिस देखांतो आदमीने ओरो पाप कतरा घोरमेरो छको, कतरा मोटो वेन छको, कतरा खराब वेन छको, ओर खराब काम कतरा मांदो वेन छको, आदमीन मालम वेनी। आदमी पाप करतो सदा म आचो कन केऊ करछे, म कररो जको चालरो जको मार गुण हेवा से सदा आचोज कन वन वुज शबास करू करछे। लपण म किदो जको कसूर कन पाप कन आदमी कनाई सदा मान लेनी। आदमी लोकुर सेर पाप येसु देवेर उंपरे वडन आताणी ब्यास जूं ब्यासगो। बाइबिलेमा हनु छे, यहोवा देव हापण सेर दोषमेने ओर उंपरे मेलो कन देवेर भक्तिदार प्रवचन केजूं येसु क्रिस्तु प्रभुमा चालेरो वो। लपण पापी वेन छ जको पिलातेने इसे दिकायो कोनी। पिलात केरो छे, येरमा मन कुणसी कसूर दिकायो कोनी कन को। लपण से आदमीरो पाप येसुर उंपर आन पड़ो जको एक बाप छ जको देवेनच दिकायो। अपवित्र वेन छां जको हापण नंजरे मा पाप कन को जको कुकन दिकाव भाईबंदो? अंधारे मा छ जेने से अंधारो दिकाव छे। वजाळे मा आवतोज उ अंधारो कन को जको कतरा खराब वेन छ को, कतरा मांदो वेन छ को, वन वळकाणी वचे। हापण नंजर पवित्र रतोज हापणेन पाप कन को जको कतरा मांदो वेन छ को दिकाव छे। चोरेने चोरी करेरो आचो दिकाव छे। वो कसूर कन अन्यायी कन दिकायनी। हनुज पिलातेने येसु प्रभुर उंपर आयो जको सारी जगेरो पाप वन पापेर नाई दिकायो कोनी। जेर कारणज यशायाह ग्रंथ 53मो हस्सो 8मो हारी मा ये वाते छे। अन्याय मेरो नेव पाताणी उ गो, उ मार जनुर खरापेर कारण मरो कन। हाव भाईबंदो, येसु क्रिस्तु प्रभु प आयो जको नेव सासीज अन्यायरोज, उ पापी कोनी। हापण सेर पापेर वासु उ एक पापीर नाई वेगो। हापण सेर पाप ओर उंपर पड़ो। जेर वासुज हापण सेर तरपेती उ देवेर नेवे मा आयोरो वो। उ मातेर सजाने खेवरो आयो। कांई वासा कतो पापेर लारा आव जको बाई मात, तू म पायेर उ मातेर सजाने येसु हापण वासु, हापण जागे प्रे, हापण बदले पायो कन, येसु प आयो जको मातेर सजार वडतीज हापणेन शाश्वत मेरो जीव लाभो। येसु मरन मसाण वेर लारज हापण बंचगे छां। इसे सदा देवेरो मोटो सोच वेताणी छे। ईज देवेर नियत वेताणी छे। येसु मरगो, येसुर खबर अतेती बुरागो कन सैतान कांको कुटो विये, सोच किदो विये, खुशी पायो विये, लपण तीनमो दाड़ मातेरो कांटो तोड़न येसु मसाणे माईती हाटो उठी आयो, नवो सृष्टि मा अगडियारो वेगो, येनज नवो फळ कन सदा कांचा। कतो मरन मसाणे माईती तीनमो दाड़े मा उठताणी फरहाटो आयो जको आदमी एक येसु क्रिस्तु प्रभु देवज, उजी कुणी सदा छेनी। अगडियारो फळ येसुज। पिलात येसु प्रभुने वो सिलवार माते माईती छोड़ायने कतराई को सोच किदो, लपण वतर जको यूदुल, मोट पुजारी, सिपाही वाळ वन सिलवा घाल, सिलवा घाल कन जम्मी हालजू कलकारी मारन बलाये। जना पिलात येसु प्रभुन को, तू कतेती आयो कन, लपण येसु जवाब दिनो कोनी। येसु प्रभु कतेती आयो को जवाब दतो पिलात येसुर सिलवाने तपा सकेनी। येसु प्रभुर सिलवार मातेन तपायरो केरी सदा वंगायनी। कांई वासा कतो येसु प्रभुर सिलवार मात ई जग मंडो कोनी जेर आंगज, ये जगेर बुनादी घाले कोनी जेर आंगज, देवेर तरपेती नियम वेताणी छे, येन कुणी सदा तपायनी। कांई वासा कतो धर्मशास्त्रम किदो कोनी जेने देव ओर कास एकज बेटार तरपेती येन किदो। योहानेर आच खबर 19मो हंसो 11मो हारी। जेर वास येसु उंपरेती तोन दिनो जे अधिकार छोड़न मार उंपर दुसरो अधिकार छेनी। जेर वासे मन पकड़न दिनो जेने जादा पाप छ कन को। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, येसु क्रिस्तु प्रभुर ई सिलवार मात कन कजको बाप छ जको देवेर तरपेती आंगज नियम वेताणी छे, येन कुणी सदा कोनी कन आड़ो कर सकेनी, आड़ो आ सकेनी। पिलात जोर बारीती येसु प्रभुने वो सिलवार माते माईती तपावणो कतो वो देवेर हक रेणो, देवेर हक रतोज वचे, नतो वेनी। मार प्रेमेर ग्वार भिया, बाई, भाई भ्यान, येसु क्रिस्तु प्रभुर सिलवार मात कांई कोण आ सकेरो वो जको कोनी। ई देवेर नंजरे मा ओर सोंची मा अगडियाती छ जकोज वेन छे। येसु प्रभु यूदुलेर वडिती वेला पड़न सिलवार मात न लतो आदमी लोकुलन रक्षणा छेनी। सारी जगेन रखवाळो येसु वन वोज सिलवार उंपर भोगण वेर लारज नवो सृष्टि वचे। वो धूड़े माईती आयो जको कोनी, वो महिमा माईती आयो जको वेन छे। जेर वासु येसु प्रभु मरन, मसाण वेन, फराटो तीनमो दाड़े मा उठो। योहानेर आच खबर 19मो हंसो 15मो हारी। वो येन मारनाक, मारनाक कन, सिलवार उंपर मार कन तुकारी मारे। पिलात, तमार राजेन सिलवा पर मारू कांई कन उंदन पूछते खम, मोट पुजारी कैसरेन छोड़न हमेन उज्जको राज छेनी कन के। कनावतो पिलात, इदेक तमार राज कन यूदेवाळेन को को, जना यूदेवाळ जोरतीन कलकारी मारे, वन सिलवा घाल कन कैसरेन छोड़न उज्जको राज हमेन छेनी कन जोरतीन के। कांई वासा हनु के कतो देवेर वाते मा लकान छ जूं येसुर मात चालरो छे। येसु क्रिस्तु प्रभु हनु सिलवार मात लेर लारज सेन रक्षणा छ कन, शाश्वत मेरो स्वर्गलोक छ कन, सेने ओर महिमा मा लेलच कन, कन कजको सत केनी सदा मालम छेनी, कुणी सदा ग्रहण किदे कोनी। हिब्री पत्रिका 2मो हासो 9-10 हारीमा आपण देखां तो येसु प्रभुर सिलवार मौतेर खबर लखान छे। देवेर कृपार कारणे सी आदमी जगु ऊ मरगो कन हनु किदो। ऊ मरो जे मौतेर कारणे अब वोने महिमा मन कजे किरीटेने वोर मातेर उंपर मेलो। अस्मान बेटावने महिमामा लायने सेने पैदा करन जतन करवाळो देव भावटीर कारणे वोने पूरो करेरो देवेने छाजे। कसना कतो येसुज उंदिन रक्षणामा चलावे। जेर वासुत भाईबंदो, येसु प्रभु पायन जारो जको सिलवार मौत कन कजको सेती घणो वेन छे। वोरमा विश्वास रकाडन रजको सेने महिमामा ऊ बदलावणी करछे। जेर वासुत येसु क्रिस्तु प्रभु रखवाळेर नई ए जगेमा पैदा हुयो तोई सिलवार भावटीर वडिती ऊ भरपूरो वेणो कन देवेर सोंच वेन छे। अर प्रेमेर ग्वार भाईबंदो, आपणन भरपूरो कन कजको वेला भावटीर वडितीज आवछे। जेर वासुत बाइबिलमा ए वाते लखान छे। 2मो तिमोती पत्रिका 3मो हासो 12मो हारी, क्रिस्तु येसुती एक वेन भक्तिती बंचा कन कुंतीवाळेन सेने गोसा रचे। हाव भाईबंदो, विश्वासीरो जीवणो ए जगेमा कतराईको वेला भावटी गोसा खेवरो छे। इसे आवजनाज आपण येसु क्रिस्तु प्रभुमा काटो हुबरेन रांचा और भक्तिमा आंग बड़न चालांचा। जेर वासुज काई बाइबिलमा ए वाते लखान छे, येसु क्रिस्तुती एक वेन भक्तिती बंचेवाळेने गोसा रच कन। आपण वेला भावटी गोसा आपणने येसु प्रभु ढैंती दूर करेर छेनी। ए वेला भावटीर वडिती येसु प्रभु ढैंसी आताणी ओर भक्तिमा काटो हुबरेन रांजू से गोसान खमताणी देवेर वासु काटो हुबरेन रेणो। वेला भावटीन देखताणी आपण भक्तिरो जीवनेन छोड़ देन ई कतेरो देव बापू कन येसु देवेन छोड़ दिने कत्तो तमेनज कतराईको भावटी छे। थोड़ासेक आदमी कतराईको आचो येसु प्रभुने मानलेताणी ओर भक्तिमा चालचे। कनावतो वेला भावटी आवचको ई कतेरो देव कन देवेन छोड़ देन उंदेर खातर आवजको वाटेमा चालू करचे। हनु जायेर छेनी आपण। हिब्री पत्रिका 12मो हासो 7मो हारीती 9मो हारी ताणु छजको ये वातेउन सांभळो। तमार भावटीर कारण देव तमेने ओर बेटार नाई देखरो कन मालम वेरी छे। बाप सजा न घाल जको बेटा कोई छ काई? ओर बेटा कन केराय जको से ओर सजान पाव करचे। तम ओर सजान नी पावतो ओर बेटा कन न केरावजू उज्जेकीर पैदा सेर हुई जकोज। आपणने जणो जको बाप सदा सजा घाल जना आपण उंदे डरेती भक्तिती रे। हनुवतो आपण आत्मार बापेती उज्जी घणो नवन बंचनो कोनी के? मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, देवेरी वाते कुकन आपणने सीख देरी छ को सांभळे के, ये जगेमा आपण माँ बाप बेटी बेटान सजा घालचे, थापड़ मारचे, मारताणी ढैंग करन आच वाटेमा चलावचे। हनोज वेला भावटी कन कजोको आपणने घालताणी देव ओर सुद वाटेमा आपणने चलाव करचे। देवेर बेटार नाई बेटीर नाई आपण बंचु करां जना जरूर गोसा रचे। गोसा रजनाज आपणने आपण समोर करलेन देवेर भक्तिमा काटो हुबरेन रेणो। देवेर विश्वासीउने काई वेला भावटी रोग बीमारी आयनी कन कना भी केलो मत। देवेर बेटी बेटानज विश्वासीउनज कतराईको वेला भावटी आव करचे। ए वेला भावटी लारज आपण भरपूर विश्वासीमा आयजू रांचा। थोड़ासे केव करचे, मा अतरा आचो, मा भक्तिदार, मा विश्वासीदार, मा देवेर सेवा घणो करू छूं। कतराईको आदमीउने येसु देवेर भक्तिमा चलारो छूं। मनज इसे तकलीफ आवणो के कन कतराईको हाई करू करचे। लपण देवेर विश्वासीदार वेला भावटीमा तकलीफमा कुशी पाव करनो कन देव ए वक्ते परे आपणने सेन सीख देरो छे। ये तकलीफेर वडिती मन काई सिकारो छी बापू कन देवेन अर्जी करनो, ओरुम पर तर्पण रेणो, जनाज देवेन महिमा आपणने आसीज। हिब्री पत्रिका 5मो हांसो 7-8 हरियोमा छजको ये वातेउन सांभळो। येसु ए जगेमा रोजे दाडुमा घणो रोदनातीन आंकीर हांसुती वन मौते मांयती बंचाड़ सकेवाळेने अर्जन अरदस करतो। देवे पर भरोसाती रोजे वास्ते देव ओर अर्जेन सांभळो। ऊ देवेर बेटा वेन रतोई ऊ पायजे भावटीर कारणे नवन रेरो सीख लिदो। मार प्रेमेर ग्वार भिया, बाई, भाई भ्यान, सारी जगेन प्रभु वेन छजोको येसुज नवन रेरो सीख लिदो कतो उजी आपण कतरा सीखलणो को। येसु देवेर बेटा वेन रतोई ऊ जेवडा वडती बंचन रजना ए जगेमा आंकीर हंसुती घणो रोदनाती वन मौते मांयती बंचाड़ेवाळेने अरज किदो जना आपण उजी कतरा भावटीती वन अरज करनो को। आपण केसकानी जेती घणो वन अरज करनो। भावटीर वडीती सैतान आपणेन सदा गोसामा लावचे। लपण उंदेन हापण खमताणी देवेर वाते हेट रां जनाज देवेन महिमा वचे। हनु येसु क्रिस्तु प्रभु पिलातेर वडिती नेव पाताणी खुबरीर जागेने येसुन लेन आये। वो यूदुलेर राज कन एक लकणी लकन सिलवार उंपर मेलाये। ओर दोई पाकती सांग दी चोरेन सिलवा घाले। येसु देवेर कपडा सदा लेलेन हांसो व्यांट लिदे। वत ओर याडीन क्लोपार ग्वाणी मरिया, मगदलेन मरिया, येसुर सिलवा कन हुबरेन रे। जना येसु ऊ प्रेम किजोको चेलार साम देखन, इदेक तार याडी कन को। ओर पचे ओर याडी साम देखन, इदेक तार बेटा कन को। येसु प्रभु ओर आखर घड़ी पर सदा ओर याडीन भूलगो कोनी जूं, ऊ प्रेम किजोको चेलार हाते मा ओर याडीन हवाल कररो छे। हनुज हापण सदा हापण माँ बापेन प्रेम करनो, माँ बापेन अति गति छेनी जूं कन्ना भी छोड़ देर छेनी। ऊ घड़ीती ऊ चेला ओर याडीन घरे मा रकाड़ लिदो। ओर पचे येसु मन तरस लागरो छ कन को। जना एक कांजीने रसेती भरन ओर मुंडीन दिने। येसु ओ रसेन पीन पूरो वेगो कन केन मुंडी ढळकालेन आत्मान हवाल कर दिनो। भाईबंदो, येसु क्रिस्तु प्रभुर सिलवार खबर मत्ताई, मार्कु, लूका भक्तिदार मालम किदे जूं योहान अत्रा घणो कांई भी मालम किदो कोनी। लपण योहानेर आज खबरे मा आखरी प्रे ओर म्वातेर खबर ये जगेने चावणो कन योहान मालम करलेन येसुर म्वात सारी जगेर वासु कन मालम कररो छे। येसु प्रभु सब्बत दाड़ेर आंगज ओर आत्मान बाप छ जको देवेर हाते मा हवाल करन मरगो। येसु हनु मरगो कोनी वतो, ओर टांगे तोड़ेर वेतो। येसुर बराबर सिलवा घाले जको दोई चोरे टांगेन तोड़नाके, कांई वासे कतो वो जी मरगे कोनी जेर वासे। योहानेर आज खबर 19मो हांसो 32, 3 पर 30मो हारी मा लकान छ जको ये वातेउन सांभळो। जेर वासे सिपाही आन येसुर साथ सिलवा मारे जेर अगडियार टांगेने दुसरे टांगेन भांजनाके। वो येसु कन आन ऊ मरगो कन देखन ओर टांगे तोड़े कोनी। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, ओर हड़का मा एक सदा तूटे कोनी कन लकमेले जको वेजा जूं वियेगो। ओर पचे अरिमत्या योसेप येसुर मर्दान लेजान गंधाव जको चांदन वन लगाड़न खादीर लत्ताती विंटन कन्नाई कोई घाले कोनी जको मसाणे मा येसुन घाले। ऊ सब्बत दाड़ेर आंगज। योहानेर आज खबर 19मो हांसो 41, 42मो हारी मा लकान छ जको ये वातेउन सांभळो। वन सिलवा मारे जे जागी मा एक बाग रे। ऊ बागे मा एक नवो मसाण रे। ओमा केनी कनाईज घाले कोनी। ऊ दाड़ो यूदेवाळेर तयार करेर दाड़ो कन ऊ मसाण ढैं र कन येसुन ओमा घाले। अतेती 19मो हांसो वेई जारो छे। हनु येसु क्रिस्तु प्रभु ओर दमेन सिलवा मा तार मार वासु सारी जगेर रक्षणार वासु देताणी पूरो किदो। हनु येसु प्रभु मरजायेर लारज पापी छ जको आदमी रक्षणा पाताणी स्वर्गलोकने जायने नसीबदार वेगो। कुण वतो येसु क्रिस्तु प्रभुने देव कन प्रभु कन मानले जको वोज रक्षणा पावचे, वोज नसीबदार छे, वोज शाश्वत मेर स्वर्गलोकने जावचे। तो येसु क्रिस्तु प्रभुने तारो देव कन प्रभु कन मान लिदो कोनी वस्तो, आजेर दाड़ो तोई येसुज मारो रखवाळो रक्षक कन मान लेताणी ओर भक्ति मा चाल कन प्रेमाती मालम करो छूं। कांई वासे कतो येसुज तोन पैदा किजोको देव, ऊ पैदा किजेर वासुज तू नास वेन नरके मेन जायेर छेनी कन तार मार पापेने ओर उंपर बगालेन ओ सिलवार भावटीन ऊ खेवताणी मरगो छे। आजेर दाड़ो येसुने मारो देव कन मानला कन करार करलेर जको तमार करार कांई वेन छको हमेन जरूर मालम करो। अतुला देवेरी वाते सांभळे जको तमार सेर साथ सोपत देवेरो कृपा रिये। आमीन।